तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि गरिमा मुड़ी में पेरा बोहो के कहाँ जावत हे चलती गाड़ी में अइसे करके, तो आप मन अपन दिल थाम के बैठो संगवारी हो, काबर कि आज आप मन ला हमर कुछ अदृश्य शक्ति के दर्शन होने वाला हवे। तो सुबह के आप मन ला राम राम, जय जोहार हे। हमर सुबह के शुरुआत आज कुछ अलग ढंग से होए संगवारी हो। मुड़ी में पेरा के बोझा बोहो के हमन ह गाड़ी में चढ़ के एडवेंचर करते हुए जावत हन। अइसे कोन विचित्र विचित्र एडवेंचर कोन कोन करे हो, ते मन कमेंट में बताहू, थोड़ा साझा करहू अपन, ताकि आप मन के भी याद ताजा हो जाही। अउ खेत में तो गाड़ी जा नहीं सके, तो हमन पैदल निकल चुके हन हमर खेत के ओर। अउ खेत में पहुंचते ही मोर भाई अपन एक अउ अद्भुत अदृश्य शक्ति के प्रदर्शन में लग गए हे, तो साथ ही मैं भी ह ओकर साथ अपन अद्भुत शक्ति के प्रदर्शन करे बर लग गए हंव संगवारी हो। चलो गाइस, भारा डोहारने की कहा तो संगवारी हो। अउ मोला धरे हे सर्दी, तो मोर आवाज ला थोड़ा इग्नोर करहू, मोर हंसी के साथ में वीडियो ला एंजॉय करहू। कोन कोन इतना खुशी होथे खेत में काम करे के, तेला कमेंट करके बताओ। हमन ला तो बहुत ज्यादा मजा आइसे। अउ लास्ट के दो ठो भारा बचे रहिस हवे, तो फिर से मैं यहाँ अपन शक्ति के प्रदर्शन करे बर लग गए हंव संगवारी हो। तो इही बात में मोर उत्साहवर्धन करे बर वीडियो ला डबल टैप करके लाइक कर दो संगवारी हो, काबर कि आप मन के एक लाइक से मोर बहुत ज्यादा उत्साहवर्धन होथे। तो ये लास्ट भारा हरे, अउ ओकर खुशी आप मन मोर चेहरा में देख ही सकत हो। मोर आँखी तको तो पा गे, तिहल में हंसी खुशी भारा डोहारत हवं संगवारी हो, काबर कि हमन ला जाना रहिसे जल्दी घर। अउ ये मैं मोर आँखी कान के मुदात ले भारा डोहार डरे हंव। अब इसने दूसर इंटरेस्टिंग वीडियो में मिलबो संगवारी, तब तक के बाय बाय, जय जोहार।